और ये भाव औरत हदारी समझाई अपना बेटा के रात के पियला के बाद में आया बड़ी मार मारे ले। अच्छा अम्मा जी से औरत हदारी आधी आधी हरदिया पाटा पर से आवे पीठ के बड़ी हमारा के जगावे आधी आधी हरदिया पाटा पर से आवे पीठ के बड़ी हमारा के जगावे मारे खातिर दौरस लेके बसवा के मारे खातिर दौरस लेके बसवा के बेटा राउर पी के रोज करे डरा बेटा राउर पी के रोज लास्ट में भाव और हजारी साथी कह गया हमसे कइले बाटे धोखा लेवे लक्ष्मण बसला जैसे मौका शादी कह गया हमसे कइले बाटे धोखा लेवे लक्ष्मण बसला जैसे
वाह।